संगवारी हो, हमन बनाथन आज रोटी पीठा। संगवारी हो कहे हो, एमा बनी ठेठरी, ए बनी सुलौनी। ए नमक हे, बेसन हे, पानी, सब लेके बैठे हन, काबर कि उठे ल मत लगे के। संगवारी हो, त मैं बनात हंव अभी रोटी पीठा तीजा तिहार के, अउ उपवास हन संगवारी हो। कैसे दिखत हे मुकान ह, कमेंट करके बताहा। हाँ, हमार मोबाइल हे। त संगवारी हो, का का बनात हव, आप मन कमेंट करके बताहा। मैं बनात हंव सुलौनी, ओती देरानी मन बनात हे, काट काट के देथे, मैं छानत हंव संगवारी हो। त ब्लॉग वीडियो में बने रहिहा, कैसे लगी तीजा तिहार के ब्लॉग कमेंट करके बताहा। अउ शाम के करबो पूजा पाठ संगवारी हो। का देखबे? हाय संगवारी हो, कह दे। Hello guys. पीछे क्या देखेगा? पीछे में कुछ नहीं है। संगवारी हो, आप मन के यहाँ के कैसे नहीं गए दीदी, हम मइके गई के, त मोर भाई आने वाला रहिस संगवारी हो, त मना कर दे हंव, काबर कि मोर ननद आइस हवय, त महू मना ले हंव इहाँ तीजा कहिके सब कोई एक साथ, त ओकरे ले नहीं गए हन संगवारी हो। त आगे के ब्लॉग वीडियो कंटिन्यू बने रहिहा, अउ मया दुलार देहा, अउ मजा करिहा वीडियो देख के संगवारी हो, अउ लाइक तो जरूर करिहा। संगवारी हो, त एदे बनात हन सुलौनी, तीजा तिहार के पहली रोटी बनात हन संगवारी हो। सुलौनी कैसे दिखत, कमेंट करके बताहा। एला अब छान के निकालना हे मोला। वो वाला झारा टूट गे संगवारी हो, सुलौनी छाने वाला ह। हाँ, अभी रुक ना, निकालत हंव एला, एक ठा अउ सूपा म रखत जा। कटा गे संगवारी हो, अउ धीरे धीरे छनाही। आप मन का का बनात हा, कमेंट करके बताहा। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहा संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दिहा अपन संगी संगवारी भाई बहिनी मन ला। अभी ठेठरी बनाना बाकी हे संगवारी हो। अउ रात के कुछ कुछ अउ बनाए लगही प्रोसेस म हन। चलो तो बने रहा संगवारी हो, पूरा निकाले के बाद मिलथंव। अउ का का बनही तेला देखाहूँ आप मन ला। संगवारी हो, हमर परछी म लगत हे टाइल्स तीजा म। आप मन के यहाँ के तीजा तिहार म काम करथे। त संगवारी हो, सामने म लगत हे टाइल्स बैठक कमरा म। त लगे के बाद पूरा वीडियो देखाहूँ आप मन ला। अगला वीडियो रही लगे के बाद, अभी तो ये वीडियो तीजा वाला रही। त डेकोरेट करे के बाद देखाबो कमरा ला कैसे दिखत हे तेला। यहाँ बुच्ची मन खेलत हेवय, पसीना छूटत किचन म संगवारी हो। मनु दीदी संग खेलत हस बुच्ची, अच्छा लगथे मनु दीदी साथ? हाँ संगवारी, हमर घर लगत हे टाइल्स एदे, लगइया मन आए हे। मेहंदी लगाए हस का मनु? हाँ, लगा रही हूँ। तेहा मेहंदी लगा रहे, तेहा। इसने कोई मेहंदी लगाथे? गोदा गादी लगाए हे। कोन लगा रही हे? हो, मैं सुलौनी बना डरे अउ मोर देरानी बनात हे ठेठरी ला। थक गे हूँ, बैठ गे हूँ। अउ मोला प्यास लगत हे, पानी प्यास लगत हे। तोला पानी प्यास नहीं लागत हे? तोला? मैं पानी भरे जात हूँ, तऊ मोला लगत हे। अभी पानी भरत रहे ना, तऊ पानी प्यास लागत रही। त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा कंटिन्यू। रोटी पीठा बनात हन, हल्दी आए बैठ गए हन। खरारा हे मेर माढ़े ते न दिखत। हाँ, आता है वो। चला तो संगवारी हो, बने रहो आगे वीडियो में। आप मन का का रोटी बनात हा, कमेंट करके बताओ। हमन तो अलरियाए बैठे हन, मैं हमर देरानी करत हे, भांची कपड़ा सुखोत हे। बनात हे संगवारी हो। चलो बने रहो वीडियो में। थारे नाम की मेहंदिया थामे रची है, प्रीत थारे नाम की, आई शुभ घड़ी देखो। हमन के गैस ला भरवा के रखे हैं, तनिक पोपट हो गे रहिस अभी। रोटी पीठा बनाना कैंसिल हो जातिस संगवारी हो। गैस ओदे भराए त बन गे, रखेच रहेन भरवा के। लगात हे देरानी ह, हाँसियो आज नहीं निकला। आगे पूजा पाठ वाला वीडियो में डालबो संगवारी हो, मया दुलार देहा। कैसे पूजा पाठ करथन, अलवा जलवा अपन जैसे शक्ति वैसे भक्ति कर लेथन संगवारी हो। अरे नहीं निकला तो जांगर नहीं है। जांगरे नहीं। खा ले त का होई, खा लेन का होई। भूख नहीं लागे, बस प्यास बस लागथे। पानी पाते त अतिकन पी देतेंव। चलो बने रहो संगवारी हो, गैस लगाते बया जाही ज्यादा, हाँसियो नहीं आते। ठीक है, मोर बेसन के रोटी है। एला कथे ठेठरी, समझे भांची? बेसन के रोटी नहीं कहे।